जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हव, प्रणाम करत हव। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हव कि आप मन सबके सब स्वस्थ अउ मस्त होइहा। मैं भी स्वस्थ अउ मस्त हव। आप मन सोचत होइहा कि मैं कहाँ आए हव, तो आप मन ल बता दव कि मैं छट्ठी के कार्यक्रम में आए रहें अउ वीडियो बना रहें, बट आ वीडियो ह हो गे मोर गलती से डिलीट हो गे गैलरी से। जो वीडियो बहुत कोशिश करे बट वापस नहीं आइस, तो जो डिलीट हो गे छोड़ के आने जो वीडियो हे ओला आप मन ल बतात हव, ये छट्ठी के वीडियो ए बाय। मोर बड़े मम्मी के घर में होथे छट्ठी के कार्यक्रम, तो रात के सब कोई डांस करथन, फैमिली मेंबर मन। तो जो साड़ी पहने न, वो मोर चाचा जी है। जो चाचा जी है ना, लड़की, मतलब कि औरत बन के साड़ी वाड़ी पहन के डांस करत हे, जो ओकर साथ साथ सबके सब कोई डांस करत हेवय। और मोर चाचा जी है, लड़का है, लड़की बन के डांस करत हे। बड़े मम्मी के ओकर बहू के जो बच्चा होहे, ओकर छट्ठी के कार्यक्रम में वीडियो बनत, मतलब कार्यक्रम होवत हे, मैं वीडियो बना रहे, बट मोर वीडियो ह डिलीट हो गे संगवारी हो, तो वीडियो तो वापस नहीं आ पाइस। लेकिन जो वीडियो मोर पास जो डिलीट नहीं हो पाइस हे, वही आप मन ल बता देत हव। तो कार्यक्रम ह रात के भी रहिस हे, दोपहर के भी रहिस हे, रात के डांस वाला भी रहिस हे कार्यक्रम ह, और सुबह के दोपहर के तो बस इसने वाला रहिस हे, नाश्ता पानी वाला। तो रात के ह डांस के सब मौज मस्ती करत हव, साथ में मैं भी डांस करत हव, सबके सब कोई मिलके डांस करत हेवन। सबके मस्त डांस करत हन, सिर्फ फैमिली के ही रहेन, कोई मेहमान नहीं से बाहर के, बस फैमिली रहेन। तो एदे मोर दीदी हे, एक झिन बुआ हे, वो ह डांस करत से इतना खुश रहिस हे कि वह लोटा वगैरह, थाली वाली, नारियल वगैरह सब ला के डांस करत रहिस हे। और ज्योति तो बहुत ज़्यादा डांस करत रहिस हे, मोर मम्मी सबके सब मिल के। तो ओदे सबके सब डांस करत हे। ज्योति तो बहुत ज़्यादा डांस करिस हे, बच्चा ला भी लेके आ रहेन, ओकरो साथ में डांस करे हे, बट ओकर वीडियो शायद नहीं बन पाए। जत्ता वीडियो बने हे ओत्ता आप मन ला दिखा देत हव। आप मन वीडियो डिलीट हो गे, वरना जो गैलरी डिलीट नहीं होतिस, तो आप मन ला बहुत अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिले रहतिस। बहुत अच्छा अच्छा वीडियो बना रहें मैं ह, कत्ता मेहनत से बना रहें, एडिट भी कर चुके रहें। जब अपलोड करने की बारी आइस, तब मैं ह मिस्टेक से ओला डिलीट कर चुके, वरना आप मन ला देखे मिले रहतिस। ओमा बहुत अच्छा से वीडियो बने रहिस, बहुत अच्छा से वीडियो बना रहें। एमे ज्योति सबले ज़्यादा डांस करत हे। अब सबके सब मिलके मम्मी, चाची, बड़े मम्मी, मौसा, मौसी, बुआ, सबके सब मिले के डांस करत हे। और चाचा ला ओदे, चाचा के गोद में एक बच्चा हे, मतलब भतीजा हे, ओला पाके चाचा ह डांस करत हे। और मैं भी डांस करत हव, बट मैं कम का डांस करे हव, ज़्यादा डांस नहीं करे हव, ओमन ज़्यादा डांस करे हे। तो सब कोई खुशी में डांस करत रहिस हे, छट्ठी के कार्यक्रम रहिस हे। मोर भाभी के जब बेटा होहे तो आप मन एक लड़का के लिए कुछ नाम अच्छा से बतावा, नाम सोची, मोर कमेंट करके बतावा एक अच्छा से नाम, जे आप मन नाम बताहा वो नाम रखबोन ओकर। अब मैं का बताऊँ, ओकर वीडियो रहिस हे, अब वो डिलीट हो गे हे त, लेकिन ओकर पिक लास्ट में डाल लहा बाबू के, आप मन जाके एक बार देख लहा। अभी ये डांस आगे मोर चाची और मम्मी के डांस, बस नीला वाला मोर मम्मी है, वो मैरून कलर के मोर चाची है, दोनों के मिल के डांस करत हे। और फिर बड़े मम्मी वम्मी सब आही, लेकिन अभी सिर्फ दोनों के दोनों के डांस करत हे भाई। आप मन ओरिजिनल सॉन्ग नहीं सुना सकव, कॉपीराइट आ जाथे एकर लिए। और ये मोर दीदी है, ओकर बेटा है, इनकी वीडियो बनाइस बट वो डिलीट हो गे। अब देखत रहा आप मन, मजा लेवत रहा। मोर वीडियो के पसंद आइस तो लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अपन स्टेटस में शेयर कर दहा। अउ आप मन छट्ठी के कार्यक्रम कैसे मनात हा, ओला कमेंट करके जरूर बताहा। अभी हमर बड़े मम्मी आगे, अब जो संतरा कलर के साड़ी पहने वो, और जो हेवत हे मोर बुआ है, तो जो बड़े मम्मी है, वो नागिन के डांस करत हे। आप मन ला सॉन्ग तो नहीं सुना सको, बट आप मन देख लवा हे बड़े मम्मी के डांस ला, नागिन वाला, ओला करवई नागिन वाला ही सॉन्ग ओला बहुत अच्छा लगथे, मतलब बहुत ज़्यादा पसंद आथे ओसने वाला ह। अब मोर चाचा जी ह आगे, जो उतना टाइम साड़ी पहन के जो औरत बने रहिस ना, वही चाचा जी है जो अभी नागिन बन के नागी डांस करे आए हेवय। अउ ओकर साथ में हे ए दे दद्दू भी हे, मोर चाचा जी ल देख देख के डांस करत हे। अउ बुआ हे वहाँ साथ देने वाली। अउ कौन कौन आथे आप मन सब ल पता चल जाही। देखा कैसे नागिन डांस करत हे सबके। अब मम्मी आगे, फिर बड़े मम्मी। अब बड़े मम्मी के नागिन डांस ला देखा आप मन, वो कैसे नागिन डांस करत हे। सबके फेवरेट सॉन्ग चले हे एमा एक मोर बड़े मम्मी के हा। तो नागिन डांस बहुत पसंद हे, तो ओकर ज़्यादा वीडियो बनाए हवं। और इस वीडियो बहुत सारा, बट ओ मन डिलीट हो गए। तो अभी चाची, सॉरी, चाचा और बड़े मम्मी दोनों के मिल के डांस करत हेवय और साथ में अउ भी हे सबके साथ देने वाली। अब हे आगे मोर मम्मी और चाची के सुपरहिट डांस, जेकर सामने बड़े बड़े हीरोइन मन भी ना फेल नजर आथे, बट ये ह ठीक से वीडियो नहीं बन पाए हेवय। अब ए मेर देखा, ये ठीक से वीडियो बने हेवय। मन के डांस तीनों देवरानी जेठानी के, तीनों के तीनों देवरानी जेठानी हे। और वो दो छोटे बाबू ल तो देखा, जो पीला कलर के पहने हे, वो कत्ता मस्त डांस करत हे। छोटे से बाबू ये बहुत ज़्यादा डांस करत रहिस हे। अउ बस संगवारी हो, एत्तेच हवय। अउ मैं का करौं, अउ वीडियो मन डिलीट हो गए, त आप मन ला बहुत मजा आए रहतिस। कत्ता मस्त वीडियो बना रहे हैं, जितना टाइम ले आ रहे उतना टाइम ले ब्लॉग ही शूट करत रहे। वीडियो ला अतेच दूर तक रखत हंव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ई हरे बाबू, एकर आप मन नाम बतावा संगवारी हो।